कोरोना की रफ्तार धीमी होने के बाद आज से हरियाणा में 9वीं से 12वीं तक के स्कूलों को निर्धारित एसओपी के तहत खोल दिया गया है। इसी कड़ी में रादौर के सरकारी स्कूल में भी बच्चे स्कूल पहुंचे, जिन्हें स्टाफ सदस्यों द्वारा तापमान जांचने और सैनिटाइज के बाद ही कक्षा में एंट्री दी गई। वहीं कई महीनों से बंद बड़ी स्कूल की घंटी एक बार फिर बज उठी। हाँ जी, शिक्षा विभाग के आदेशानुसार कक्षा 9 से 12 के बच्चों को 16 अगस्त से आना शुरू हो गया है। इनका सबसे पहले गेट पर लाइन लगाकर इनका जो है इनको सैनिटाइज किया जा रहा है, इनका टेम्परेचर चेक किया जा रहा है, उसके बाद इनको क्लास में भेजा जा रहा है। और कल हमने जो है 2-3 दिन से स्कूल की सफाई हो रही है, सारे कमरे बेंच सब ठीक सफाई उफाई करके सैनिटाइज कर दिया है। और एक बेंच पे एक ही बच्चा बैठेगा और 50% बच्चे जो है बुलाए जाएंगे। ये सब कुछ जो है शिक्षा विभाग के आदेशानुसार किया जा रहा है। टाइमिंग क्या रहेगी सर? इसका टाइमिंग 8:30 से 11:30 है बच्चों के लिए, और फिलहाल स्टाफ का वही है 8:30 से 12:30। देखिए, ऑफलाइन तो बेटर होता ही है गुरु, और जो शिक्षक जब आमने सामने बैठकर शिक्षा लेते हैं और देते हैं उसमें तो देखो फ़र्क तो रहता ही है, 100% होता है। लेकिन अब के जैसे हालात हैं या मतलब कोविड के चलते हुए एसओपी जो है तो 100% तो स्ट्रेंथ नहीं रहेगी, 50-50 रहेगी। और एक बेंच पे जो क्या है एक बच्चा बैठेगा। सैनिटाइज स्कूल का करवा दिया गया है और बच्चों को भी हर एक प्रकार से मास्क और सैनिटाइजर के बारे में अवगत करा दिया गया है। देश दुनिया ਦੀਆਂ ਤਾਜ਼ਾ ਖਬਰਾਂ ਦੇ ਲਈ ਹੁਣੇ ਪਲੇ ਸਟੋਰ ਤੋਂ ਡਾਊਨਲੋਡ ਕਰੋ ਪੰਜਾਬ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਅਜੀਤ ਨਿਊਜ਼ ਐਪ। ਹੁਣ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਅਜੀਤ ਹਰ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਪਲੇਟਫਾਰਮ ਦੇ ਉੱਤੇ ਉਪਲਬਧ ਹੈ। ਫੇਸਬੁੱਕ ਦੇ ਉੱਤੇ ਹੁਣੇ ਲਾਈਕ ਤੇ ਫੋਲੋ ਕਰੋ ਅਜੀਤ ਦਾ ਅਫੀਸ਼ੀਅਲ ਪੇਜ ਡੇਲੀ ਅਜੀਤ, ਤੇ ਹਾਂ ਨਾਲ ਹੀ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਪੇਜ ਲਾਈਕ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਇਨਵਾਈਟ ਕਰਨਾ ਨਾ ਭੁੱਲਣਾ। ਇੰਨਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਹਿੰਦੀ ਦੇ ਵਿੱਚ ਖਬਰਾਂ ਵਾਸਤੇ ਲਾਈਕ ਤੇ ਫੋਲੋ ਕਰੋ ਸਾਡਾ ਫੇਸਬੁੱਕ ਪੇਜ ਅਜੀਤ ਸਮਾਚਾਰ ਹਿੰਦੀ। YouTube ਦੇ ਉੱਤੇ ਵੀਡੀਓ ਖਬਰਾਂ ਦੇਖਣ ਦੇ ਲਈ ਹੁਣੇ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰੋ ਅਜੀਤ ਦਾ ਅਫੀਸ਼ੀਅਲ YouTube ਚੈਨਲ ਅਜੀਤ ਵੈਬ ਟੀਵੀ। ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਅਜੀਤ ਹੁਣ ਟਵਿੱਟਰ ਤੇ ਇੰਸਟਾਗ੍ਰਾਮ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਉਪਲਬਧ ਹੈ। ਟਵਿੱਟਰ ਦੇ ਉੱਤੇ ਖਬਰਾਂ ਦੇ ਲਈ ਫੋਲੋ ਕਰੋ ਡੇਲੀ ਅਜੀਤ, ਤੇ ਇੰਸਟਾਗ੍ਰਾਮ ਦੇ ਉੱਤੇ ਖਬਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਵੀਡੀਓ ਦੇਖਣ ਦੇ ਲਈ ਫੋਲੋ ਕਰੋ ਬਲੂ ਟਿਕ ਵਾਲਾ ਸਾਡਾ ਅਫੀਸ਼ੀਅਲ ਚੈਨਲ ਡੇਲੀ ਅਜੀਤ। ਇੰਨਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਅਜੀਤ ਦੇ ਵੀਡੀਓ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਐਪਲ ਟੀਵੀ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ, ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਅਜੀਤ ਅਖਬਾਰ ਦਾ ਡਿਜੀਟਲ ਐਡੀਸ਼ਨ ਪੜ੍ਹਨ ਦੇ ਲਈ ਡਾਊਨਲੋਡ ਕਰੋ ਅਜੀਤ ਈ-ਪੇਪਰ ਐਪ। ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਭਰੋਸੇਯੋਗ ਚੈਨਲ, ਤੁਹਾਡੀ ਆਪਣੀ ਆਵਾਜ਼, ਪੰਜਾਬ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਅਜੀਤ।